हमन कलेक्टर ऑफिस एकर वजह से आए कि हमर गांव में आंगनबाड़ी में खाना बनइया दीदी हे अउ मैडम हे ना, वो लइका मन ला समय में खाना भी नहीं दे, गर्भवती मन ला खाना भी खाने जाथे ना, तो वो एकदम लड़ाई टाइप से बोलथे अउ बच्चा मन ला मारपीट भी करथे अउ कुछ बोल देबे तो ओकरा दबाव देथे। ओकर वजह से ना हमन ह गांव वाले चाहथन कि अइसन मैडम नहीं चाहिए, हमन लइका मन ला शिक्षित करे बर भेजे हन कि झगड़ा लड़ाई करवाए बर नहीं भेजे हन, ना मारपीट करे बर नहीं भेजे हन। अउ लइका मन ला मारथे, समय में खाना नहीं दे, अउ खाना कम आथे त कमे देबो करके बोलथे। भाई, हमर मन ले गर्भवती मन कम आथे त उनकर लिए पेट भर कैसे भोजन मिलथे? जब अपन मन खुद पेट भर भोजन देथे, लइका मन ला कम कम खाना देथे अउ पेट भर खाना देथन कि रजिस्टर में चघाथे अउ लिखथे, भेजथे पूरा जानकारी। तो हमन ह एमे ना असंतुष्ट हन कि हमर लइका मन के अच्छा देख रेख नहीं होथे अउ भोजन समय में नहीं मिलथे, एकर सेती अउ मैडम ला हटाया जाए, नया चयन करे जाए, यही सब हमन चाहत हन गाँव में। कितना दिन से मांग ऐसे चलत हे? कितना दिन से चलत हे? ये ना बहुत दिन से चलत रहिस सर, लेकिन ना मैडम हर कोई ना एकदम दबाव डालथे कि एकदम आपसी झगड़ा लड़ाई कैसे कर देथे जाथन ते। मैं भी खुद गर्भवती रही हूँ, मैं भी खुद जात रही हूँ, लेकिन मोला भी लड़ाई असन करे। अभी रेडियो टीवी बर भी गए, फिर भी लड़ाई असन करे। रेडियो टीवी अभी गए, मोरो छोटे अभी बच्चे सर, ओकर वजह से। कौन मैडम है जो ऐसे करत हे लइका मन का, आप मन का? रत्ना मैडम, रत्ना मैडम, ओहो मैडम है, साथ में लड़ाई करत रहिस मोला। हाँ, सरिता मैडम भी लड़ाई करत रहिस, मैं गे रहेंव वहाँ। वो मैडम अउ मोर वीडियो कॉल भी बनात रहिस, वहाँ गेंव तो मोला तो रेडियो टॉकी के नाम से बुलाए रहिस, मैं लड़ाई करे बर नहीं गेंव, कुछ करे बर नहीं गेंव सर, लेकिन वहाँ गेंव तो सरपंच भी रहिस हे, तेकर आगू सरपंच चुप रहा, चुप रहा, काबर बोलत हे ऐसे करके बोलिस, लेकिन ओमा लड़ाई होके वीडियो कॉल बनात रहिस। मैं काबर बनात हे कि हमन ला है तो का बोलत हे, गांव भर के ला एक करके हमन ह, का कथे, थाना रेंगाबो न, गांव भर के ला पेरबो न, हम झुकन नहीं, गांव भर के ला झुका देबो, ऐसे करके ओकर कहना हे। गांव के काकरो बात नहीं मानन, सो हम सरकारी मैडम हरन, हमन हम जैसे करबो वैसे कर सकथन बोलथे। वो मैडम की शिकायत और पहले किए थे? पहले और होय रहिस हे, लेकिन वो बात ला दबाए दे गिस हे। और फिर बात ये फिर उजागर होत हे। जी, आपके नाम? मोर नाम है कुमारती मंडावी। कहाँ रहते हो? मैं ग्राम अस्सी टोला, पंचायत कोकपुर, जिला। मांग लेके आन हमन आंगनबाड़ी जो कार्यकर्ता है ना, ओकर से हमन बहुत परेशान हैं, दोनों आंगनबाड़ी कार्यकर्ता से। तो उन लोग हम लोगों को सुझाव कुछ मानता ही नहीं उन लोग। बहुत समझाए के प्रयास करेन हमन, आखिर में तुम मान जाओ, का मतलब नानचुक एक नहीं शिकायत बर हाथ पांव जोड़ लो गांव से, और ओकर बाद में तुम अपन अपन काम करो भाई। तुम ला हाथ पांव काबर जोड़ो हम, का गलती करेन हम? हम हाथ पांव जोड़बे नहीं करेन। और गलती बहुत है सर, हमारे यहाँ मौजूद है, ओकर सबूत है पूरा, हर चीज सबूत है। तो हमन आंगनबाड़ी अभी पालक मन हा लइका मन ला घलो नहीं भेजत, करीब करीब महीना भर करीब हो गए हो। कितना बच्चा है वहाँ जो आंगनबाड़ी जाते हैं? एक आंगनबाड़ी में छह है करीब, और एक आंगनबाड़ी में पांच है, ये रहिस रहे बर। और ओतको में दोनों आंगनबाड़ी अपन सही चलात रहिस। अब हमला ओकर से का करना है, लइका मन ला ढंग से रखे, तो लइका मन के ये शिकायत भी है, जैसे कभी कभी छोटे बच्चा हग मूत घला डरथे, कभी कभी अचानक हग मूत घला डरथे, तो हम हगे डायरेक्ट हमर ठेका नहीं है। जब छुट्टी होथे ना, तो हगे मूते सुद्धा वो हर आंगनबाड़ी से छोड़ देथे। अब उसने वो 4-5 बजे तक जब ओकर माँ बाप आथे ना, तब देखथे ओला पूरा हगे मूते में सनाए रहिथे। और दूसरा बात, जब रोड के इस पार है, जब रोड पार करना है अपन ला, तो रोड ओमन पार नहीं कर, बस आंगनबाड़ी छोड़िस और बच्चा मन ला रोड पार करना है, तो वहाँ गाड़ी मोटर बिल्कुल हर समय चलत रहिथे, तो वहाँ जो है एक्सीडेंट या खतरा के कोई संभावना भी रहिथे। ऐसे ओकरा बाल बच्चा मन खेलत रहिथे, तो ऐसे ज्यादा अधिक नौबत नहीं आए। तो इस प्रकार से वो मन बहुत दमत है साहब, और बहुत परेशान भी कर रहिस। अब अगर आप मन की शिकायत जैसे नहीं होई दूर, ओला नहीं हटाई प्रशासन, हाँ। तो आप मन कैसे करू? सामने चुनाव है। उग्र आंदोलन करबो सर हम। भाई, हमर निर्णय अभी तक के नहीं करत हे। एकर पहले हमन 1-1.5 महीना पहले बाल विकास परियोजना डोंगरगांव दे रहे हैं, डोंगरगांव दे रहे हैं, तब 1.5 महीना के बाद में ओमन नहीं आई, कोई शिकायत हमर सुझाव पर आबे नहीं करिस। अब कैसे करबो? आए, आबे नहीं करे, तो हम सोचेन अपन मन में विचार, शासन के विरुद्ध नहीं करन हमन, शासन के उल्लंघन नहीं करन, तो थोड़ा मात्रा भी हमन है ना, राह वाला एक ताला लगा के देखो बोला, तो करीब करीब 3 बजे लगाएन ताला, 3 बजे, करीब करीब 3 बजे रहिस होही, ज्यादा घलो रहिस, मैं 3 बजे बता आज आप मन कितना संख्या में आ हो यहाँ कलेक्टर? आज हमन करीब करीब मतलब 150-200 से करीब आए हैं अभी। चार बोलेरो पिकअप में आए हैं हम लोग। नाम? अर्ची टोला से। आपके नाम? कृपा राम लौत्रे।